आदमी। इतना काला, दूर तै न्यू लागे जणु मीटर फूक रहा है। इतना काला, और उसका पिताजी भी, बाबू भी उतना ही काला। दोनों बरात में चले गए। अब बरात आगल्या के ठेठ पहुंच गई, पर काला नाचण तै नहीं थम्या, घणा नाच रहा। लुगाई बंदड़े नै, धुल्ले नै कम देखै, काले नै घणा देखै, न्यू देख काला किसा मस्ता रहा। अब थोड़ी देर में एक लुगाई नै वो काला बुलाया, न्यू काले, ओ काले। न्यू हाँ। न्यू उरै आ, आड़ै आ। अब काले तै पहले उसका पिताजी चला गया, सोचा फिर ना के कहे। अब जाके उस लुगाई तै न्यू, क्यों चौधरण, छोरा घणा पसंद आ गया के? वा लुगाई बोली, ना चौधरी साहब, पसंद के आ गया, वा म्हारी भैंस को पाडो मरो, छेन दे के दूध दे देगी। तो भाई इतना राजी ना हो, दूध भी दे दिया करे। न्यू एक बार एक आदमी की घरआली रोज न्यू कह, न्यू कह, ओ पिया जी, ओ पति देव, तेरे तै मैं घणा प्यार करूँ हूँ और तेरे बिना रोटियां का एक टूक भी नहीं तोड़ूं। अब उसने सोची, अक दिखा रांड की परीक्षा लेके देख तू। माणस आले दिन घर तै बाहर चला गया, घरवाली ने दाऊं गच्चू चूरमा बनाया, दाऊं खीर बनाई, अर आण में जानबूझ के लेट हो गया। अर के काम करया, लेट होकर घर की जो चौखट होया करे, उसमें टांग फंसा के उल्टा न्यू लटक गया, जणु मर गया हो। अब घरवाली बाहर आई, हाथ हूथ लगा के देख्या, न्यू कहे, यो तो मर गया। न्यू कह, मर गया तो मर गया, किसका के कर गया, चाल वा खीर ठंडी हो रही। खा पी के बाहर आई, आके रोण लागी, न्यू कहे, रे बर्बाद होगी, रांड होगी। अबे पड़ोसी आगे सुन के, न्यू के हो गया? न्यू के मर गया। न्यू क मर गया तो चाल इसने फूक के आवांगे। अब एक बोला, भाई इसकी टांग चौखट में इस ढाल फंस रही है, के तो यो चौखट पाड़ी जा, अर के इसकी टांग काटी जा। वा लुगाई बोली, न्यू को स्याणा, चौखट कुण लगवावेगा, टांगां ने कतर दे। अर वो लटक्या लटक्या सोचे, न्यू कहा, रांड करेगी काम, छोड़े कोन्या। अब इतनी देर में एक स्याणा सा बुड्ढा था, वो आया, न्यू करे, तेरा पति था, तेरे आधे अंग का साझी था, यो तो मर गया, पर के बेरा इसकी आत्मा सुनती हो, इसका कान में दो बोल तो बतला ले प्यार के। अब गई कान में जाके, न्यू को, ओ पिया जी, ओ पतिदेव, आप तो चले गए, कुछ हमारी तरफ भी लखो, आप तो चले गए, कुछ हमारी तरफ भी लखो। वो कुण सा मर रहा था, काढ़ के टांग होकर सीधा, न्यू खीर तो खागी लपालप, थोड़ो चूरमो भी चखो। आइए, एक